Hello, hello, hello. Hello, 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 hello. बोल दुर्गा मैया की जय, ग्राम देवी देवता की जय, संत समाज की जय। ए पगला राम, कइसे? सुनत हस भैया? हम सुनथन वो। सुनत हन। सुनत हस कइसे भैया? सुनत हस। कइसे हे? आज हमर मन के तकदीर बढ़िया हे। कइसे गो? भैया। कइसे हे? आज माता रानी के चरण में आए हन। माता रानी के चरण में आए। चरण में आए हन। हाँ भैया। आज यहाँ अनेक प्रकार के माता रानी बैठे हे। बैठे हे। पगला राम। ओए। आज धन हे हमर मन के भाग। हाँ भैया। अउ धन हमर मन के तकदीर। तकदीर। ए देवी देवता के हमला दर्शन मिले। दर्शन मिले हे। भैया। हाँ। पैसा कौड़ी धर के जाबे। हाँ। तीर्थ यात्रा आदमी घूम के आथे। घूम के आथे। पगला राम। ओए। लेकिन ये देवी देवता ह नहीं मिले। कइसे भैया? भैया। हाँ। अरे देवी देवता हमर यही में हे। कइसे हे? तैं पैसा कौड़ी धर के घूमे ल जाथे। घूमे ल जाथे। ओ तोर घुमई नो हे भैया। ता। ओ ह तोर एक ठन स्टाइल हे। कइसे हे? पगला राम। कइसे? अरे तोला देवी देवता घूमना हे, तोर गांव में हे, घर में हे। हाँ, हाँ, हाँ। सबसे बड़े देवी देवता कोन हे? अइसने सुने हन दाई ददा आय कहिके भाई। पगला राम। ओए। हमर घर म देवी देवता हे। हाँ, हाँ, हाँ। माँ बाप से बढ़ के संसार म हे कोन हे? सोनू राम। ओए। ये माता जी गांव गांव म भी विराजमान हे। विराजमान हे 9 दिन तक के। 9 दिन तक के। हाँ भैया। घर कुरिया काम बुता ल छोड़ के बढ़िया देवी दुर्गा पूजा करत हे। करत हे। 9-10 दिन ले। हाँ भैया। अउ कहूँ दाई ददा घर म तकलीफ पावत हे। पावत हे। त वो पूजा ल स्वीकार नहीं करे माता ह। भैया। वो खुद जानत हे, अरे अपन दाई ददा पूजा नहीं कर सके त मोर का पूजा करे? का पूजा करबे? आहा। पगला राम। कइसे हे? आज दुनिया म का पैसा कौड़ी लेके घूमत हे। हाँ। वो देवी देवता फल फूल चढ़ावत हे। चढ़ावत हे। पगला राम। हाँ। वो फल फूल आज माँ बाप के चरण म चढ़ा के देख। देख। ए तन ह, हाँ, संसार ह। हाँ जी। अइसे सुधर जाही। कइसे? अरे माँ बाप ला सुत उठ के सुबह शाम पाँव पर के देख। देख। ए दुनिया म नाम कमाबे। नाम कमाबे भैया। पगला राम। हाँ। ए तन ला जइसे ढालबे तइसे ढलथे भैया। ढलथे। भैया। हाँ। आज हमन कहूँ घर म दिया जलावत हन। जलावत हन। माता रानी आए हे का चरण म 9 दिन दिया जलावत हन। जलावत हन। हे नहीं? होगा। यही रूपी घर म करबे भैया। हाँ। अरे माटी के चूल्हा घर घर हे। घर घर हे। जाय ले दिन सबो ल पड़ही। पड़ही, पड़ही। हे नहीं? हाँ जी। लेकिन वो घर म विपद बहुत कम पड़ही। अइसे कहिथे। सुन हे पगला राम। कइसे? धन हमर मन के भाग। अउ धन हमर मन के किस्मत। आज संत समाज संग दर्शन होगे। दर्शन होगे दादा। पगला राम। ओए। ए कोन से ग्राम हे तोला पता हे? नहीं जाना। आहा। भैया। ओए। ये 350 ग्राम हे। 350 ग्राम हे। पगला राम। का हो? ए 350 ग्राम नो हे भैया। ता। ए कांटा घोड़ी नो हे। ता। जो तैं तौल के 300, 150, 200 कर लेबे। कइसे? पगला राम। सही कहत हस रोगहा। ए गांव कोन गांव हे कथों? नहीं जाने। आहा। धौरी तो आय। धौरी हे। पगला राम। ले। तोला लाली धौरी नहीं कहूँ। ता। ए गांव के नाव ल पूछथों। अइसे? हाँ भैया। अइसने नहीं कहिथे रे बांगा लेड़ू। भैया। ए गांव ल पूछे। हाँ। है गे उंडा। उंडा। कस रे? ए गांव कुंडा हे। अउ खुले भट्ठी पीत उंडा। ए पगला राम। ओए। सुनत हे। कइसे? बढ़िया चल जुर मिल के हाथ ले ताली। हाँ। मुंह ले जयकारा। अइसे। शंकर के ला त्रिशूल कथे। शंकर के ला? त्रिशूल कथे। हाँ। हनुमान के ला कथे गदा। हैं? एती के ला दाई कथे। अउ? एती के ला ददा। सोनू राम। ओए। अतका कन ददा रे? हे! पगला राम। ओए। अरे करम म कमाए हन तब अतका झन ददा पाए हन जी। हाँ भाई। देह तोर ददा के आगू म बइठे। भैया, यही असली ददा हे। इही हा। ए हा धर्म के ददा हे। इही हा। हाँ। ददा गोय। ददा गोय। बिहान हाय आवत हो, पर्ची देखे रे निकाल। कइसे? हाँ, खेत ला बटाबो। पगला राम। हाय। अरे बाप बने हे। हाँ। आय? हौ। हमला पोस पाल के अतका भारी खड़ा करे हे। का चीज बरे? का चीज बरे? मैं थोरे खवा। अरे बाप ला पता हे। हाँ। जेन दिन धरती म आए हन, ओ दिन हमर हिस्सा लिखा गे हे। अइसे हे। पगला राम। ओए। सुनत हे। कइसे हे? ए हा हमला देही भाई। अइसे। एती के मन दाई हे। ये देती बर हा। ए मन पूरा दाई हे। सोनू राम। ओए। ये छिथरी टूरी घला दाई हे। छिथरी टूरी हे दाई। कस रे? ओए। ओ बिचारी हे। आके आगू म बइठ गे हे। हमर घर अंगी कहना हवय। अच्छा। तेल घलो चलाए हन गऊ। अच्छा। 7 दिन हो गए। ए, पगला राम, काहे? जब बहिनी कंघा तेल धर के आए हे। हाँ। हैं? हाँ। ए बिचारी ल देरी के। इही ला। हाँ। हाँ, हाँ। काबर घर में छोड़ के आए हे? चल भाई, चल। ए, अभी तोर में मोर कोराल जा हे। सुनत हे? कइसे हे? भैया। हाँ। ए संत समाज में आए हे। आए हे। हे नहीं? हाँ। भैया। कइसे? अब ये दे। एती। ए आगू में हे। केती हा? अरे तोर आँखी कति बर हे? मोर आँखी हा? हाँ। जेती डहर। जेती डहर। अरे दुनिया के आँखी आगू डहर हे। कइसे ओतका मोर पोता नइ हे रे? कइसे? हवय, हवय। हाँ। हवय दादा, हवय। इहू डहर ला कहि डरे। कहि डरे। अउ तिहू ला कहि डरे। कहि डरे। अउ पाछू बाँचे। पाछू बाँचे, बाखा बाँचे। है ना? हाँ। सोनू राम। ओए। एक ठा बात बता भाई। कैसे? खेत खेत अउ घर घर म का खनाए हे? ट्यूबवेल। अउ ओमा का लगे हे? ऑटो। इही मन बाखा वाले मन तोर। हे, ए मन हमर भांटो हे। ओए। जकला नहीं। नहीं तो तोर मोर मा फरक होगे। नहीं हे। नहीं। तोर मोर मा कोई फरक नहीं। फरक हे बोल। नहीं हे भैया। हवय? नहीं हे। देख सोनू राम। ओए। तोर भाई मोर भाई। आय। तोर बहिनी मोर बहिनी। आय। तोर काकी मोर काकी। आय। तोर दाई मोर दाई। आय। तोर बाई मोर बाई। जकला, देख ले। अरे मोर भाई हे, पूरा रिश्ते बंधे ल बताथे, कोई चीज में फरक नहीं हे। ए लाइन में मैं पूरा सब ला आय आय कहत हूँ। नहीं भाई, आने कहत रहे भाई, आने हो से समा सुनत हे। समा कर दे, समा। पगले राम। ओए। ए सब तोरे कस किसतवा हे। कैसे? अरे माटी अउ परसा पत्ता मितान बदिन। दोनों झन। दोनों कोई। हाँ। कथे। कैसे? देख मितान। काय मितान? परसा पत्ता कथे। हाँ। हवा हाथ मोला देखबे कही। हाँ। माटी ला। अच्छा। कथे ठीक हे मितान, हवा आही त मैं तोला देखिहूँ। लदक देबो। लेकिन एक काम तहूँ करबे कही। का काम बाज के? पानी आही तेन दिन ते मोला तोपबे। हाँ, ढाक देबो। अरे भाई, मित्र के बहुत प्रेम हे। अउ का? परसा पत्ता के ठीक हे मितान। हाँ। ए हम हे वादा करिहूँ। हाँ। इखर दुनों के वादा रहे। दोनों मितान। ऐसे समय आई। हाँ। हवा पानी एक के संग आ गए। कहाँ भाई के ऐसे पगला राम। ओए। दोनों एक के संग उड़ा गए भैया। माटी रहे तेन घुर गे कहि। अब पाना रहे तेन उड़ा गे। देख। भैया। हाँ। सुनत हस? कैसे? ए जे संत समाज में हन। हाँ, मैं दादा। हन ही। हाँ जी। देखो दाई दादा हो। बेचारा गरीब आदमी हे। संगी जो हे भैया हो। झरा झरा नहीं दे सके गरीब ह। ए दाई मन ला कथों। एक झन हा। कस रे? का चीज बर? या, हाँ। बड़े भाई आज गांव भर ला जोरे हस, कुंडा बस्ती भर ला। हाँ। अउ मोला बताए घला नहीं हे। हाँ। मैं कहिथंव गांव भर ला जोड़े हे। हाँ। अउ मोर बड़े भैया अकेला हाथ जोड़त हे। हाँ। महूं सहयोग देथंव कहिके रेहेंव गा। का चीज के सहयोग हे दादा? अउ बड़े ममा खसक दिस। बड़े ममा खसक दिस। पगला राम, ओए। ए वो चीज बर नो हे भैया। ता। सुनत हस? कैसे हे? अरे हमला कल गांव भर ला आठे मनाना हे। मनाना हे। हे नहीं? हाँ। एकर नाम लेके मैं कथंव। कैसे? माता रानी के चरण में आए हन। हाँ। सुनत हस? हाँ। तो बढ़िया जुर मिल के सेवा ल बजाबो। बजाबो। लेकिन सबले पूजा काखर होथे? सबले पूजा? हाँ। गजानन दाई। पगला राम। ओए। सबले पूजा गजानन स्वामी के होथे। आय गजानन दाई के। ए, दाई नो हे। ऐसे पेट हरे। गौरी गणेश माड़े रथे। गोबर के। हाँ। हाँ। वही ले कथे। हाँ। एक दंत दयावंत। अच्छा। चार भुजाधारी। अउ तोर मुसवा ल भूंज के खाबो झन देबे गारी। ए, देखे। इहाँ मुसवा भूंज के खाए बर हे। नहीं, हाँ। सब धान ला सोसाइटी डहर ओलिहा देथन। अउ खाए बर एक आध बोटा पतला धान ला रखे रहिथन। हाँ। तो तरी तरी। अच्छा। घर ला कोरोर कोरोर करके बिला बना के। पगला राम। अउ बोरा धान ला मसकत हे कुटुर कुटुर। सही बात हे। हाँ। सुने हे। हाँ। अरे, ओ गजानन स्वामी के सवारी हे। ऐसे भैया, हाँ। हमन ओकर पूजा नहीं करन, इही सेती हमर घर में जाके उद्भृत करथे। वही हे। वही उद्भृत करथे। ऐसे। बलराम, कैसे यदि हम ओला सही मानबो, हाँ, हाँ। तो कहाँ उद्भृत करही? नहीं करे दादा। बलराम, कैसे? ए, चलो जुर मिल के सब झन हाथ ले ताली, मुँह ले जयकारा जरूरी। जयकारा जरूरी हे दादा। ले चलो दाई देता। हाँ, हाँ, हाँ। चलो ताली, ताली, ताली। बोल दुर्गा मैया की जय। अपने अपने माता पिता की जय। गुरु गोविंद की जय। हरे हरे गोविंद। पवन सुत हनुमान की। भैया। हाँ, हाँ। ये जे शुरू मतलब शुरू हे। ए, गोठिया ले। चालू मतलब चालू। हाँ, हाँ, हाँ। कैसे? कइसे, कइसे? अहो। आ भाई, वाह भाई। सुनत हे? हाँ। तो जब तलक है जिंदगी, जिंदगी। ऐसे। तो जब तलक है जिंदगी, जिंदगी। हाँ। नहीं फुर्सत मिले है काम से, काम से। अच्छा। ऐसे समय गुजारिए। हाँ। अजी प्रेम रखो भगवान से। पगला भैया। हाँ। जब तलक है जिंदगी, फुर्सत नहीं मिले काम से, ऐसे दिन गुजारिए, तो प्रेम रखो भगवान से। अजीब बात हे सोनू राम। हाँ। जेन देवी देवता के पूजा करथे, तेला तकलीफ कम मिलथे। सही बात हे भैया। अना। सुनत हस? हाँ। तो देरानी जेठानी के झगरा में, झगरा में। अच्छा। तो देरानी जेठानी के झगरा में, झगरा में। अंगना मा रुंधा गे कांटा गा, कांटा गा, कांटा गा। घर कुरिया तोर तीड़ी बीड़ी। आहा। अउ दाई ददा के हो गे। अजीब बात हे। हाँ। कइसे हमर घर आई तहाँ तुंहर छाती धसका धर ले। ए, देख रे। नहीं, तोर शादी होई। होई। भौजी आई घर मा। आई। ओतका दिन ले कहाँ कुछु। पगला राम। अउ मोर घर आई त का होगे? सुनत हे। हाँ। अरे भैया हंसते। कइसे? ओतका दिन ले हमर इहाँ तोर भौजी हे, जउन बनी तोला रांधिस, कोई खाना पीना दी। तोला कोई चीज के तकलीफ नहीं दी। हाँ, नहीं, नहीं, 3 दिन के पियासी बासी। ए! आज तोर इहाँ के आज आ खड़ा होए पगला राम। हाँ। 4 दिन नहीं सही, आज अंगना म कांटा रुंधा गे। देखत हव दाई ददा, अइसे नहीं कहत हे मोर बाई, ओतका दिन ले अकेला रही त दम्मा धमकावत रही सब। ए! पगला राम। बांटा हो गे नहीं सहावत हे। सुने सर। काय हे? आज ओकर चक्कर म हमर दूनों भाई अलग हो गे। अउ दाई ददा ल घला बात करे। ओकर बाद कथन के हमर दाई बाबू बांचे हे। बांचे हे। 1 महीना तैं रखबे, अउ 1 महीना मैं। अजीब बात हे मोर भैया। पगला राम। ओए। ए चक्कर म दाई ददा के होगे बांटा। बांटा हे ददा। भैया। ओए। सुनत हे। कइसे? अरे समाज ह कहत हे। का कहत हे? अरे सोनू के वाणी ले सुन डरे। सुन डरे। पगला राम के मुखाग्र ले कुछ सुन लेते। कहिके तोर मुंह ला ताकत हे। ए सोनू राम। ओए। ये कोंदा के मन एकदम चुट्ठी असन हे का रे? ए, पगला राम। कुछु कहीं खाबे नहीं करत हे, मोर मुंह ला काबर ताकत हे? सुनत हस भैया। कइसे? तोर पगला खात हे कुछ देही के तोर मुंह ला नहीं ताकत हे। ना। पगला के वाणी ले कुछ सुन लेतेन कहिके तोर मुंह ला ताकत हे भैया। अइसे? हाँ। ए दे ले सुन त। ले सुना डर। नारे, नारे, नारे। अइसे। नारे, नारे, नारे। वाह, वाह, पगला राम। नारे, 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 नारे। तो दिल से दिल मिले सोनू राम। अइसे। अउ खूंटा को मिल गए छे। वाह, वाह, पगला राम। अउ दोनों के रगड़ घस खाने से। अच्छा। निकल गे सफेद सफेद। भैया, का हो गे? एतके बर तोर वाणी झांकत रहिन हे। का हो गे ते? पगला राम, का हे? दिल से दिल मिले, ओ खूंटा को मिल गए छेद। दोनों रगड़ खाने से निकल गए सफेद सफेद। भैया, ओए। सुनत हस? काय? तैं बोली बोलत हस। बोलत हस। पगला राम, काय? ए बोली ले मैं नहीं समझ पाए हंव। अइसे? तैं दाई ददा मन कहाँ समझ पाए? तैं मोर संग के घोड़ी नहीं जाने हो। ए, अरे मैं तोर जोड़ी हे नहीं जाने हंव। हाँ। का बात हे तोला बताए ल परही पगला राम? नहीं समझे। नहीं समझे भैया। भैया। ओए। पुराना जमाना में किसे? हाँ। अउ अभी तक के घला हवय। हवय। काय जानथस? का चीज हे? पिसनही। पिसनही। भैया। ओए। पिसनही किसे हिस्सा म खूंटा लगे रहिथे नहीं। ओ ह दबे माड़े हे नीचे म। है ना? हाँ। ओखर ऊपर म जेन हिस्सा रथे, तेन म छेदा रथे, नहीं रहय? रथे। ओही ल कहे हंव भैया। हाँ। दिल से दिल मिले। हाँ। खूंटा को मिल गए छेद। अउ दोनों को रगड़ घस खाने से सही बात। पिसान ह सफेद सफेद नहीं निकला। अरे गहूं डाल चाहे चावल डाल भैया। है ना? सही बात हे पगला राम। तो सगा के घर मा सगा आए। वाह, वाह भैया। अउ पकड़ सगा तैं सगा ला। सगा के ऊपर मा सगा ला चघा ले। अच्छा। तो थमकावन दे सगा मोला। सगा के घर मा सगा आए। पगला। हे पगला। अरे तोर दांत नहीं देखांव। ए, काय? तैं कहाँ जाबे? जाथन सुतबो। बोला। भैया। काय? तैं बोलत हस। हाँ। आज देवी देवता माड़े हे। माड़े हे। काल बर आठे। हाँ। चार गांव के आए मुँह ला देखत हे। हाँ। कतका बेर होम हवन होही, पान प्रसाद पाबो कहिके। हाँ। त भैया, ए अनेक प्रकार के सगा आए हे। हाँ। अउ तैं कहिथस सगा के घर म सगा आए। पगला राम। ए भाई, ओए। मैं तोर हाथ जोड़त हंव, नहीं सहावत मोला। कइसे? दादा, हाँ। मैं तोर पाँव परत हंव। आनंद रह, खुश रह भाई। तोर पार्टी घला पाँव परत हंव। एहू मन तोला आशीर्वाद दी। ये बोड़ान धुन कोड़ान। ए, का हो? ए, कोंदा टोली हम। कोदवा गोड़ान तुए। भैया, ओए। तैं कुआं म डारथस तेन बाल्टी। ए, पगला राम। शुद्ध जल निकालथे पगला। अइसे हे। का भाई? मैं तो दरारी जहां। अइसे। ए सोनू राम। ओए। मैं तो दरार जहां, ए भैया के मार मार। अरे पगला। काय? अब नहीं मारबे, हो गे गलती, देखे मार पारे। ले किरवा ल खा। हे, भैया। काय? किरिया खात हंव पगला राम, आज के बाद तोला नहीं मारों। नहीं मारस ना? नहीं मारों। अब भैया गा कभू नहीं जावा ससुराल। भैया गा कभू नहीं जावा ससुराल। मैं हजारा भैया। काय? सुनत हस? हाँ। ए बात का बात हे, तेला तैं बता दे। नहीं जाने। हाँ। अभी के ओ जगह चालू हो गे। का चीज हे? धान लुवई हे। हाँ भाई। 4 महीना के माढ़े सामान। माढ़े सामान। बोल धर के कहाँ जाबे? कारीगर हे। तहाँ भई गे थोथना मढ़ा दी थुकनी के। अच्छा। अना, हाँ। तहाँ भई गे या वहाँ चालू हे। वहाँ जो, वहाँ जो चलो। चालू हे। हाँ। हंसिया गुसिया के लाल हो गे। लाल हो गे। ओला कारीगर ह हाथ म धरथे का? नहीं। ओखर धरे के ह। लोहेच के। चघाए के ह। लोहेच के। दमकाए के ह। लोहेच के। अउ ये कविता। पगला राम। कइसे? सुनत हस? हाँ। अरे कुंडा बस्ती म आए हन। हाँ, ये कुंडा बस्ती म आए हन। ए, भैया। ओए। आज तन ह देख बढ़िया हे त दाई ददा मन के दर्शन ला पावत हन। दर्शन ला पावत हन। ए तन में कुछ विपद आ जाए पगला राम। हाँ। ए दर्शन कहाँ? अरे घर में कहूँ के भी देखे के लायक नहीं रहिबो। हाँ, सही बात हे। सुनत हस? हाँ। ओही सेती कथे पगला राम। कइसे? अउ नइ हे गा ठिकाना ये तन के। वाह भाई, वाह भाई, सही बात हे सोनू राम। भैया। ओए। अउ नइ हे गा ठिकाना ये तन के, नइ हे गा ठिकाना। कइसे? कब उड़ जाही पिंजरा ले मैना भैया, नइ हे गा ठिकाना। कब उड़ जाही पिंजरा ले मैना रे भैया, नइ हे गा ठिकाना। नइ हे गा ठिकाना तन के, नइ हे गा ठिकाना तन के, नइ हे गा ठिकाना तन के, नइ हे गा ठिकाना तन के। भैया। कइसे? कब उड़ जाही पिंजरा ले मैना रे भैया, नइ हे गा ठिकाना। कब उड़ जाही पिंजरा ले मैना रे संगी, नइ हे गा ठिकाना। पगला राम। कइसे? नइ हे गा ठिकाना तन के। अउ नइ हे गा ठिकाना तन के। कब उड़ जाही पिंजरा ले मैना भैया। नइ हे गा ठिकाना तन के। सुनत हस? कइसे? हाड़ा जले तोला बन कस लकड़ी, कइसे जले बन घासा, कइसे जले बन घासा। भैया। कइसे? हाड़ा जले तोला बन कस लकड़ी। अउ कइसे जले? बन घासा। हाँ दादा। सुनत हस? कइसे? कीरा जले तोर। ए, का हे? तैं कइसे मुस्काथस रे? नहीं, नहीं, थोड़ा थोड़ा देखे तो ना, तो मोर कइसे हँसी लगे। ए, पगला राम। कइसे? एही सेती मैं तोला कहे रे। नहीं, मत कुछ। सुनत हस? काय? अरे जगत म आए हन। आए हन दादा। आए? दोबारा आशा करहूँ कहिबे। दूसरइया नहीं मिलने वाला। आए? अरे भुला जा। भैया। कइसे? यही से कहे रे। कइसे गा? कीरा सही तोर काया जल के, छोड़ जगत के नाता, छोड़ जगत के नाता। भैया। कइसे? अरे हीरा सन काया ह जल गे। काया ह जल गे दादा। ए जगत म कहूँ दूसरइया तैं आशा करहूँ कहिबे। अरे भुला जा कहिथँव ना। भैया। काय हे? अच्छा करम करबे दोबारा तन ला पाबे। पाबे। अउ कहूँ गलत करम करबे। नहीं मिलने वाला। पता नहीं कब आहे न कब। सही बात हे भैया। कोन जोनी म जाहे न कोन जोनी म। सही बात हे। एही सेती कहिथँव पगला राम। कइसे? सुनत हस? हाँ, हाँ। कथों का? हाँ। अउ नइ हे गा ठिकाना ये तन के। अइसे? अउ नइ हे गा ठिकाना ये तन के। नइ हे गा ठिकाना। हो। कब उड़ जाही पिंजरा ले मैना रे भैया, नइ हे गा ठिकाना। कब उड़ जाही पिंजरा ले मैना रे भैया, नइ हे गा ठिकाना। कका, हाँ, दूनों भाई ला। हाँ जी। 100 रुपया दे हे। दे हे। बोल भारत माता की। ओखर गाँव नहीं बताए, ग्राम के सलमरा नहीं की देते। भैया। कैसे? अरे राजमाई की जय। अउ लभ लभ जिभिया लमाए। अउ माँ काली हा लभ लभ जिभिया लमाए। लभ लभ जिभिया लमाए। जय काली हा, लभ लभ जिभिया लमाए। बोल दुर्गा मैया की जय। बलराम। कैसे? ओ साहू भैया तोला कहत रहिसे। हाँ, मोला कहत रहिसे। ले ओला तहूँ कही। ऐसे हे। ओखर बाद कोई अवैया हे। आही ना रे। अच्छा। अउ जबान चाही ना। ए पगला। कैसे? अरे हमर जनम छत्तीसगढ़ हे। छत्तीसगढ़। अपन छत्तीसगढ़ में अइबो भैया। ऐसे। कहाँ हमन जापान जाबो? मैं नहीं कहत हूँ भैया साहू। ऐसे? हाँ का? हाँ। अउ मोरे दिल मा हे अरमान। ऐसे? अच्छा। कैसे? सुन सर। हाँ, हाँ, हाँ। अरे, अतके के पुरबो। हाँ। कोनो अवैया हे। अवैया हे। ओला बुला लेते। हाँ। ओकर बाद बढ़िया जुरमिल माता रानी के सेवा में जाते। ऐसे हे। हाँ हो। ले तब फिर बला डर। ले आरो कटर भैया। ऐसे। हाँ, ले। हाँ, कुरु, कुरु। जय हो माता। अउ महामाया सिंह चढ़े चढ़े चले आवे हो माँ, महामाया हो सिंह चढ़े चढ़े चले आवे हो माँ। सुनील सोनी भैया। मैं मुंगेली जिला के रहइया। मुंगेली जिला। एला देख ले। अरे पगला, तैं जगह कोन जगह म हस, जतका तोला ख्याल नइ हे रे। नहीं, नहीं, वो देखे तो अइसे भेगत रहे, ठठावत कारी। पगला राम। काहे? सुनत हे। आ तोरे गोरी गोरी कारी। शंकर भगवान की जय। ओ भैया फरमाइश। सुनत हे? हाँ, हाँ, हाँ। ए मुंगेली वाले हमर सोनी भैया फरमाइश। हाँ, हाँ, हाँ। जस गीत के हे पगला राम। अइसे हे। हाँ। ले सुना। बोल हिंगलाज माई की जय। कौन तिथि के हो? अइसे। अउ मोरे राम जनम ले। अच्छा। कौन तिथि के? मोरे राम जनम ले कौन तिथि के हो? बोल दुर्गा मैया की जय। पगला राम, कोई अवइया हे, ओला बला लेथन भैया, ओकर बाद हमर मन के कार्यक्रम।